प्रसंग आता है कि जब मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम को 14 वर्ष का वनवास हुआ, मैया कौशल्या भगवान के वियोग में एक चिड़िया से पूछती हैं और कहती क्या है। आइए हम सभी इसी भजन के माध्यम से सुनते हैं। उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से कहेली कौशल्या तनी देख ले भैया, तनी देख ले भैया, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले भैया, कैसे बाड़े ला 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 हमार, तनी देख ले भैया, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले भैया। उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से कहेली कौशल्या तनी देख ले भैया, तनी देख ले भैया, कैसे बाड़े बबुआ हमार, तनी देख ले भैया, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले भैया। वो चिड़िया मैया से पूछती है कि आप के राम किस अवस्था के हैं और कैसे हैं। मैया कौशल्या भगवान के स्वरूप का वर्णन करती हैं और कहती हैं अबही तपन जोगे नाही होला लालमा, अबही तपन जोगे नाही होला लालमा, घरवा में झूलत रहले सोने के पलनवा, न नहीं उमरिया से न नहीं उमरिया से काटे ना विपतिया, तनी देख ले अइहा, न नहीं उमरिया से न नहीं उमरिया से काटे ना विपतिया, तनी देख ले अइहा, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले अइहा, कैसे बाड़े ला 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 हमार, तनी देख ले अइहा। उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से कहेली कौशल्या तनी देख ले अइहा, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले अइहा, कैसे बाड़े सुगना हमार, तनी देख ले अइहा।
देखले अइहा कैसे बाड़े सुगना हमार तनी देखले अइहा कैसे बाड़े सुगना हमार तनी देखले अइहा उड़ती चिड़ैया से उड़ती चिड़ैया से कहली कौशल्या तनी देखले अइहा कैसे बाड़े सुगना हमार तनी देखले अइहा कैसे बाड़े ललना हमार तनी देखले अइहा उड़ती चिड़ैया से कहली कौशल्या तनी देखले अइहा कैसे बाड़े सुगना हमार तनी देखले अइहा कैसे बाड़े ललना हमार तनी देखले अइहा।